रायपुर फायरिंग केस में पैसा के लेन देन करैया पंजाब ले होइस हे गिरफ्तार। संगवारी हो, बता देथन कि रायपुर के कारोबारी के कार के ऊपर फायरिंग करने वाला मामला म पुलिस ह पंजाब ले एक आरोपी ला गिरफ्तार करे हे। ये आरोपी के खाता म सुपारी के पैसा आए रिहिस हवय। ओह ये पैसा ला शूटर्स मन के खाता म भेजय अउ एडवांस मिले के बाद शूटर मन ह अपन काम ला अंजाम दय। संगवारी हो, बता देथन कि ये मामला म पुलिस ह पहली ही छह आरोपी ला गिरफ्तार कर चुके हवय। वहीं रायपुर पुलिस ह रेड मार के चमन सिंह नाम के सातवां आरोपी ला भी गिरफ्तार कर चुके हे। बताया जाथे कि चमन के खाता म झारखंड से करीब 1.5 लाख रुपया आए रिहिस हे, जो ह सुपारी के एडवांस पैसा रहिस हवय। ओकर बाद रकम मिले के बाद शूटर्स मन ह कारोबारी के ऑफिस के तरफ चल दिस। त संगवारी हो, रायपुर म कारोबारी के ऊपर होए फायरिंग के गुत्थी ह सुलझ चुके हवय या फिर अउ कोई पहलू बाकी हवय? आप मन ला का लगथे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ अइसने खबर बर देखत रहा हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।